जी प्रणाम। हमर यूट्यूब चैनल भी हन मगही कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ये कविता अच्छा लगता तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और सब्सक्राइब भी करथिन। धन्यवाद। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहल हो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहल हो। नफरत के नाम पर कट्टर देशभक्त बनावल जा रहल हो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहल हो। बलात्कार सगरो हो रहल हो। कलकत्ता मणिपुर पर बोली नहीं निकल रहल हो। बलात्कार सगरो हो रहलो। कलकत्ता मणिपुर पर बोली नहीं निकल रहलो। जे बलात्कारी के छुटा रहलो फूल माला से लाद रहलो ओकरे बांग्लादेश पर दम निकल रहलो। बैल बुद्धि के भीड़ सगरो हर वक्त बढ़ावल जा रहलो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। धर्म अलग हो राजनीति अलग हो। धर्म अलग हो राजनीति अलग हो। दुनू के नहीं हो एक दूसरे से कोई तालमेल। धर्म अलग हो राजनीति अलग हो दुनू के नहीं हो कोई दूसरे से तालमेल। नेता दुनू के हौज पौज करके कर दिलको है घालमेल। जनता के खुद कटवा रहलो आ कानून सशक्त बनावल जा रहलो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। देश तरक्की कैसे करतो पढ़ल लिखल से पकौड़ा बेचवा रहलो। देश तरक्की कैसे करतो पढ़ल लिखल से पकौड़ा बेचवा रहलो। अनपढ़ तड़ीपार नियर लोग देश के अखने चला रहलो। गरीब गुरबा के 5 किलो राशन पर मदमस्त बनावल जा रहलो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। कहलको हर हफ्ता भारत में यूनिवर्सिटी खुल रहलो। कहलको हर हफ्ता भारत में यूनिवर्सिटी खुल रहलो। तैयो भारत के बच्चा विदेश में जाके एन्ने ओन्ने भटक रहलो। फेंके में फेंकू के जबरदस्त बनावल जा रहलो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। हिडेनबर्ग के खुलासा पर ट्विटर अकाउंट बंद हो गलो। हिडेनबर्ग के खुलासा पर ट्विटर अकाउंट बंद हो गलो। मतलब आरोपी के आरोप साबित संबंध हो गलो। राज की कहियो भारत के कर्जा में डुबा के विश्व गुरु के संत बनावल जा रहलो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। नफरत के नाम पर देशभक्त बनावल जा रहलो। हिंदू के नाम पर कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। कट्टर अंधभक्त बनावल जा रहलो। बहुत बहुत धन्यवाद।